दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। स्पोन्सर्ड बाइ नमुना बुद्ध विहार परिवार, चिबाख्यः, येँ। सपोर्टेड बाइ श्री सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाति, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःफः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां ज्ञानमाला भजन तयाच्वना, स्वयादिसँ। संपयोगो दुक्खो। सम्पयोगो दुक्खो। सिद्धार्थ राजकुमारं बुद्धत्व प्राप्त लिपा न्हापांगु वर्षावास निसें हे निरन्तर रूपं न्ह्याना वयाच्वंगु महान कठिन उत्सव थीथी देय् नापं थीथी देय्‌या थीथी थासय् महान कठिन उत्सव जुयाच्वंगु छलपोल छिकपिन्त स्यूगु हे खँ जुल। व हे क्रमय् झीगु देशय् नं थीथी विहारय् स्वला वर्षावास पूवंका बिज्याःगु पुनित उपलक्ष्यय् कठिन महोत्सव जुयाच्वंगु दु। व हे क्रमय् वंगु 2076 साल कार्तिक 14 गते बिहिबारया दिनसं येँया चिबाख्यः स्थित श्रद्धेय भिक्षु शारद स्थविर स्वला वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् महान कठिन चीवर दान जूगु दु। थुगु महान कठिन चीवर दान महोत्सवया उपलक्ष्यय् जूगु ज्याझ्वः छिकपिन्थाय् न्ह्यःने थुगु एइपसिगु ज्याझ्वःपाखें न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। सम्पयोगो दुक्खो। भगवान तथागतं देशना याना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध शील, समाधि व प्रज्ञाया लिधंसाय् खः। थुगु फुक्क धर्मस्कन्ध निर्वाण प्राप्तिया निंतिं हेतु खः। थुगु फुक्क धर्मस्कन्ध मध्ये दान धर्मया अर्थ, विशेषता व महत्वया विषयलय् भगवान तथागतं स्पष्ट रूपं त्रिपिटकय् देशना याना बिज्याःगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। थीथी कथं दान यायेगु हे प्राणी मात्रया कल्याणया निंतिं खः। नापं थुगु दानया कारणं थःयात पुण्य प्राप्त जुयाः प्रत्येक जन्मय् सुखी जुइसा निर्वाण प्राप्तिया लागि तिबः जूवनीगु खः। अथे जुयाः दान मध्ये अलग्ग हे विशेषता दुगु, ग्यसुलाःगु, धिसिलाःगु, उत्तमगु, महान गुणं युक्तगु व स्यलाःगु दान खः कठिन चीवर दान। थुगु दानयात कठिन चीवर दान धाःगु मू कारण हे वर्षय् छकः जक जुइगु, कतिपुन्हिनिसें सकम्हना पुन्हि लच्छिया दुने जुइगु, वर्षावास पूवंका बिज्याःम्ह भिक्षु जुइमाःगु, वर्षावास पूवंका बिज्याःम्ह भिक्षुयाके दातां प्रार्थना यानाः स्वीकृति कायेमाःगु, भिक्षु संघ दयेमाःगु, छन्हु हे चीवर तयार यानाः भिक्षु संघया प्रमुख वा सभाय् उपस्थित थकालिम्ह भिक्षुयात दान यायेमाःगु जुयाः हे थुगु दानयात कठिन चीवर दान धाःगु खः। भगवान तथागतयात दकलय् न्हापालाक वसपोल तथागतया हनेबहःम्ह चिरिमा प्रजापति गौतमीं छन्हु हे कातुलाः थाय् यानाः कापः थानाः रंग छिनाः थःम्हं हे चीवर सुयाः गौरवपूर्वक चीवर दानया लागि प्रार्थना याःगु खः। उगु अवस्थाय् भगवान बुद्धं प्रजापति गौतमीयात थुगु गाथा ब्वनाः न्यंका बिज्यात। संघे गौतमि देहि संघे दिने अहं चेव पूजितो भविष्यामि संघो चापि। अर्थ खः, गौतमी, संघया लागि दान ब्यु। संघ दान यात धाःसा जितः नं ब्यूगु जुइ, जितः नं पुजा याःगु हे जुइ। तर प्रजापति गौतमी भगवान तथागतयात जक बीगु इच्छा खः। प्रजापति गौतमी स्वक्वः तक प्रार्थना लिपा नं भगवान तथागतं संघयात प्राथमिकता बिया बिज्याःगु कथं प्रजापति गौतमी भिक्षु संघया प्रमुख भगवान तथागत शाक्यमुनियात चीवर दान यानाः पुण्य सञ्चय याना बिज्यात। बुद्धकालीननिसें न्ह्याना वयाच्वंगु थुगु कठिन चीवर दान खः। तर झीगु नेपाःदेय् बुद्ध जन्मभूमि जूसां नियमित रूपं कठिन दान न्ह्याःगु खने मदु। विक्रम सम्वत 2007 सालया प्रजातन्त्र लिपा श्रद्धेय भिक्षु दिवंगत सुदर्शन महास्थविरं 3ला वर्षावास पूवंका बिज्याःगु महान उत्सवया उपलक्ष्यय् छन्हु हे चीवर तयार यानाः येँया किपूस्थित श्री कीर्ति विहारय् कठिन चीवर दान जूगु लुमंके बहःजू। अनं लिपा दँय्‌दसं कठिन चीवर दान न्ह्यात। श्रद्धेय भिक्षु सहारथ स्थविर 3ला वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् वंगु 2076 साल कार्तिक 14 गते बिहिबारया दिनसं महान कठिन दान जुल। उगु ज्याझ्वः नमुना बुद्ध विहार लिक्कसं चिबा ख्यलय् जूगु खः। नापं भिक्षुसंघ, अनागारिका गुरुमांपिं, काठमाडौं नगरपालिकाया उपमेयर हरिप्रभा खड्गी, काठमाडौं नगरपालिका वडा नम्बर 19 या वडा अध्यक्ष शशिलाल श्रेष्ठ लगायत राजनीतिक व्यक्तित्वपिं उपस्थित जूगु खः। सभाय् आपालं आपाः उपासक उपासिकापिं नं उपस्थित जूगु खः। थुगु महान कठिन दान महोत्सवया शोभायात्रा कंगः अजिमाया न्ह्यःने मुनाः देय् दुने परिक्रमा याःगु खः। थुगु परिक्रमा कंगः अजिमा, दमैचा घाट, कैताहिटी, मू गल्ली, सन्तु गल्ली, तमो गल्ली, एटखाबाहा, दमाइटोल, लाय्‌खः गल्ली, चसाद्वः, ढोकाटोल, बन्जाहिटी, प्याफल, मरु गनेद्यः, अन्त्यय् चिबा ख्यः नमुना बुद्ध विहार थ्यंकाः क्वचाय्‌कूगु खः। श्रद्धेय भिक्षु गुणघोष महास्थविरं पञ्चशील प्रदान याका बिज्यात। नापं उपस्थित सकल महानुभावपिन्सं पञ्चशील ग्रहण याःगु खः। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। थुगु कठिन दान महोत्सवया दाता परिवार चाबही निवासी तारादेवी शाक्य, अष्टदेवी शाक्य, रत्नदेवी शाक्य, मायादेवी शाक्य, मणिरत्न बज्राचार्य, सूर्यरत्न बज्राचार्य, मंगलरत्न बज्राचार्यपिं खः। कठिन महोत्सवय् उपस्थित सकल महानुभावपिन्त नम्न बुद्ध विहार चिबाख्यःया उपाध्यक्ष पूर्णप्रसाद साईपाखें लसकुस यानादिल। जिगु बिचाः नं बुद्ध धर्मया ल्वहं खः। जितः नं मनूतय्सं छु धाः छु मधाः, थ्व विहार बारे यानाच्वनाबलय् जि थ्व पूर्ण त वइ नं जुइन, थ्व छुं दु नं मखु, अय्जूगुलिं थ्व सःस्यू नं मखु, थ्व खतम, खतम। तर जिके छगू छु दु धाःसा जिगु मनय् भगवान बिज्यानाच्वंगु थें च्वं। अय्जूगुलिं थन च्वंपिं गुलि नं श्रद्धेय भन्तेत अथवा दाजुकिजा तताकेहेँपिनिगु आशीर्वाद व मायां थ्व ज्या सफल जूगु खः। श्रद्धेय भिक्षु अशोक स्थविरं बुद्ध पुजा सामूहिक रूपं याकाः बिज्यात। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो। विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू। अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अञ्ञं, बुद्धो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो फलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। संघं जीवितपर्यन्तं शरणं वन्दामि चेतियं सब्बं सब्बठाने सुपतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञो। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समा याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। कठिन दान ज्याझ्वःया हनेबहःपिं सकसित काठमाडौं नगरपालिका वडा नम्बर 19 या वडा अध्यक्ष शशि श्रेष्ठपाखें खादा क्वखाय्काः बधाई ज्ञापन याःगु खः। नापं दाता परिवारयात नं खादा क्वखाय्काः सम्मान याःगु खः। श्रद्धेय भिक्षु भद्दिय महास्थविरं कठिन दानया महिमा व आनिशंसया बारे धर्मदेशना बिया बिज्यात। साधकसिं न्हापां थ्व थासय् कठिन चीवर दान जुइगु त्यंगु जुया निंतिं आपाःसिं हानं चाहिँ थ्व कठिन छु खः, कठिन छाय् दान यायेमाःगु, कठिनया महत्व छु खः, कठिनया महिमा छु खः, छाय् झीसं थ्व भिक्षु महासंघयात थ्व पवित्रगु कठिन चीवर दान यायेमाःगु धइगु विषय नं झीसं सीका तये बहःगु छगू लसतां जाःगु खँ नं खः। दकसिं न्हापां नकतिनि जिं छलपोल छिपिन्त कनागु गाथा खः, पृथिवीव न जातु कम्पति, न चलति मेरुरिवेति वायुना, वज्रमिव न भिज्जति घनं, तमिदमत्त्वा कठिनन्ति। थ्व कठिन धइगु शब्द क्वातुगु, सिल्लागु, बल्लाःगु, धिसिमिसि धाःगु, पवित्रगु, निर्मलगु, अलंकारगु, स्वच्छगु, सुन्दरगु, शोभमान हे जुयाच्वंगु चाहिँ थ्व कठिन चीवर थन न्ह्यःने ब्वयातःगु दु। छकः बांलाक स्वया बिज्याहुँ, स्वयादिसँ। छलपोलपिन्सं थन चीवर कापल हितुमत हिनाच्वंगु दु। तर आः उकिया महत्व गुलि दु, उकिया विशेषता गुलि दु, उकिया महिमा गुलि दु, उकिया आनिशंस गुलि दु, आः छलपोल छिपिन्त बुलुं बुलुं बिस्तारं बिस्तारं चाहिँ थुकिया बारे चाहिँ थुइका बीतिनि। खला, थ्व कठिनया बारे तसकं तसकं ताः खः। गु थ्व विनय पिटक धकाः दु, गु विनय पिटकय् विनय अट्ठकथा धकाः दु। अनं लिपा गु थ्व कठिन विनय खण्ड धकाः सुत्त हे दु, तसकं ताः खः गु। थ्व सारा फुक्कं लाक बाखं कनाच्वंसा छलपोल छिपिं सुन्नं छेँय् ल्याहां वनेमाली मखु। थौं चच्छियांकं थन हे च्वनेत पाय्‌छि जुइ। तर थ्व विहारय् लासा, फांगा, सिलः गाः मगाः छकः स्वये बाकि दनि। तर थ्व तसकं ताः खःगु थ्व कठिन आनिशंस स्वयेबलय् छुं मखुथें च्वंसां नं, तर थुकिया इतिहास थुलि ताः खः, उलि ताः खः धइगु साध्य हे मजू। छाय्‌धाःसा नां हे महान कठिन चीवर, महासागर, महाधरती, महापृथ्वी, महाकठिन चीवर। निन्हु मात्रं हे गुलि तःधं धइगु लाक शब्दं हे झीत पिकयाच्वंगु दु। अय्‌जुया पृथिवीव न जातु कम्पति। गथे महामेरु पर्वतयात, सगरमाथा हिमालयात न्ह्याथि जाःगु फय् वःसां नं, वा फय् वःसां नं, ग्वय् फय् वःसां नं, गु सुमेरु पर्वतयात, अथवा झीगु भाषां धाल धाःसा सगरमाथा, एभरेस्ट माउन्टेन, 8848 विश्वय् तःजाःगु हिमाल दु। व हिमालयात न्ह्याथि जाःगु तःजिक तःधंक वा फय् वःसां नं, ग्वः फय् वःसां नं, फय् वःसां नं लिकि धिकि थें संके फइ मखु थें तुं, व थें तुं थ्व कठिन चीवर धइगु नं सिल्लाःगु, गिसुलाःगु, बल्लाःगु, धिसिमिसि धाःगु, पवित्रगु, निर्मलगु, अलंकारगु, शोभमानगु, स्वच्छगु जुयाच्वंच्वन। अय्‌जुया थुकियात लाक लिकि धिकि लाक संके फइपति चाहिँ थ्व मखु। अय्‌जुया वज्रमिव न भिज्जति घनं, गथे तःगु ल्वहंयात नं न्ह्याथि जाःगु फय् वःसां नं व ल्वहंयात लाक फसं लाक तुतुमत तुइकाः लाक यंके फइ मखु। व थें तुं तमिदमत्त्वा कठिनन्ति उच्यते। थ्व कठिन चीवर धइगु नं महामेरु पर्वत थें तुं, महासागर थें तुं, महाधरती थें तुं, महापृथ्वी थें तुं लाक सुनानं लिकि धिकि लाक संके फइ मखुगु अतिकं महत्त्वपूर्ण जाःगु थ्व कठिन चीवर। आः थ्व कठिन धाये मात्रं सायद छलपोल छिपिन्त नुगलय् ब्वलना वइ, तसकं थाकु खः ला? न जलपान याके थाकु धाःगु ला? न भोजन याये थाकु धाःगु ला? न ग्वसाः खलःतय्‌सं ग्वसाः याये थाकु धाःगु ला? न थथे मिलय् याये थाकु धाःगु ला? न माइक साइक मिलय् याये थाकु धाःगु ला? न पालपिल तयेत थाकु धाःगु ला? न व्यवसाय याये थाकु धाःगु ला? तर वास्तवय् जलपान याके थाकु धाःगु मखु। भोजन याके नं थाकु धाःगु पति मखु, व्यवसाय याये नं थाकु धाःगु पति मखु, पाल म्ये तये नं थाकु धाःगु पति मखु। तर दक्वसिबय् थाकु धाःगु छु धाःगु ले? थ्वगु चाहिँ कठिन प्वंकेत लाक लगभग चाहिँ 13गू कारण प्वंके माः। विनय खण्ड, परिवार पालि, महावग्ग पालि, विशेषं लाक थ्व कठिनया बारे ताःहाकः जुइक लाक चर्चा यानातःगु दु। आः व हे चर्चा मध्ये 13गू जक मुख्यगु कारणत आः थ्व कठिन छाय् यायेमाःगु, छु कारणं यायेमाःगु, छाय् झीसं भिक्षु महासंघपिं सःतेमाःगु, भिक्षु महासंघयात छाय् दान यायेमाःगु, थुकिया बारे छकः झीसं बांलाक दुनुगलंनिसें छकः वालां कालाः झीसं स्वये नु। दकसिबय् न्हापां नमुना विहार बने जुयाच्वन। नमुना विहार दयेवंतुंलाक, भन्तेपिं सःतेवंतुंलाक थ्व कठिन चीवर दान जुइ मखु। थ्व विहारय् छुं कथं जुयाः सामणेर भन्ते छम्ह अथवा अनागारिक गुरुमांपिं थ्व नमुना विहारय् च्वं वःसां नं थथे सारा भन्तेपिं मुंकाः, सारा अनागारिक गुरुमांपिं मुंकाः, सारा उपासक उपासिकापिं मुंकाः थ्व कठिन दान याये ज्यूगु थ्व चिज मखु। थ्व विहारय् सु च्वं वये माले? उपसम्पदा जुयाः सायद छलपोलपिन्सं थ्व सामणेर उपसम्पदा नं काचाक्क सी मखु, सकस्यां चीवर पुनातःगु दु। सामणेरयात नं भन्ते धाइ, उपसम्पदा जूम्ह नं भन्ते धाइ, संघ उपनायकयात नं भन्ते धाइ, संघनायक भन्ते नं भन्ते धाइ, तर थुकी नं लाक तह, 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 तह दु। झी छ्यल, मातं, च्वत, बैगः, कोसी धाये थें तुं भिक्षुपिनिगु लाक छगू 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 लाक तह दु। भन्ते खः, तर भन्ते जुइवंतुं सकलें व थासय् च्वनी मखु। गुम्ह लाक छम्ह मासु वसः पुना तइ, चीवर पुना तइ, चीवर धारण याना तइ, वम्हयात लाक छगू सामणेर कथं वइत नालातःगु दु। अले अनं लिपा गुम्हय्सिगु लाक वर्ष 20 वर्ष दइ, नीर क्ववनी, अले उइत लाक उपसम्पदा यायेगु धकाः छगू अलग्गै लाक सीमा गृहलय् च्वनाः व सारा लगभग चाहिँ भन्तेपिं 20 जना मदय्कं मगाः। व 20 जना भन्तेपिन्सं कर्म वाचा, कर्म वाक्य, उपसम्पदा वाक्य ब्वने धुंकाः गुम्ह उपसम्पदा जुइम्ह दु। व उपसम्पदा जुइ धुंकूम्ह भन्ते हे थ्व नमुना विहारय् जक मखु, गुगु विहारय् भन्तेपिं च्वनाच्वंगु दु, व विहारय् उपसम्पदा भन्ते वर्षावास च्वनेमाः। तर हानं व विहारय् च्वं जक च्वनाः नं मगाः। च्वन जि नं च्वनी, मेम्ह भन्ते नं च्वं वइ, व मेम्ह भन्ते नं च्वं वइ, तर गबलय् लाक असार पुन्हि वइ, असार पुन्हि वइ सारकिं लाक गुम्ह भन्ते नं लाक भगवान बुद्धया प्रतिमा न्ह्यःने च्वनाः, भगवान बुद्धया मूर्ति न्ह्यःने च्वनाः वसपोलं ल्हाः बिन्ति यानाः ज्वजलपापूर्वकं लाक वसपोलं प्रार्थना यायेमानि। छु धकाः प्रार्थना यायेमाले? इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि, इद वस्सं उपेमि। इमस्मिं आवासे वस्सं उपेमि, इद वस्सं उपेमि धकाः लाक स्वकः तक थ्व विहारय्, थ्व आवासय्, थ्व आरामय् आः 3 महिना तक स्वलय्‌यंकं जि दिपाः मदय्‌क अनवद्य रूपं, अखण्ड रूपं, अक्षुण्ण रूपं जि वर्षावास च्वने धकाः चाहिँ व सीमांकनयात लाक छुटे यानाः, अले भगवान बुद्धया प्रतिमा न्ह्यःने च्वनाः, इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि, इद वस्सं उपेमि, आः थौंनिसें स्वलय्‌यंकं जि वर्षावास च्वने जुल धकाः चाहिँ दकसिबय् न्हापां अधिष्ठान यायेमाः। लुमंका बिज्याहुँ। थ्व कठिन छाय् थाकु धाःगु? छु कारणं थाकु धाःगु? उकियात दकसिबय् न्हापां छलपोलपिन्त थुइका बीत्यना। अले अनं लिपा थ्व असार पुन्हिनिसें कयाः कति पुन्हि तक धकाः धाइ। अले वर्षावास नं निगू कथं च्वनेगु दु। प्रथम वर्षावास, द्वितीय वर्षावास धकाः च्वनेगु दु। असार पुन्हिबलय् थ्व च्वनेगु वर्षावास धकाः धाइ। अनं लिपा 1 महिना लिपा छुं कथं जुयाः विदेशय् वनाच्वंपिं, परदेशय् वनाच्वंपिं, तपक्क वनाच्वंपिं भन्तेपिं हानं व हे विहारय् च्वं वयाः नं व द्वितीय वर्षावास धकाः धाइ। निकः पालय् निकः कथं वःम्हय्‌त थ्व कठिन चीवर दान याये मज्यू। असार पुन्हिनिसें कयाः कति पुन्हि तक स्वलय्‌यंकं छन्हु हे तुति मजुइक, दिपाः मदय्‌क, अनवद्य रूपं, अखण्ड रूपं, नित्य रूपं लाक वर्षावास च्वना बिज्याइम्ह भन्तेयात थ्व कठिन चीवर दान यायेगु जुइ। अले अनं लिपा थ्व कठिन चीवर व विहारय् च्वंम्ह भन्ते का आः दकसिबय् न्हापां लाक शारद स्थविर भन्ते आः थ्व विहारय् वर्षावास च्वंगु दु। आः वसपोलयात वर्षावास स्वलय्‌यंकं जिमित परियत्ति आखः ब्वंकल, स्वलय्‌यंकं बुद्ध पुजा याकल, स्वलय्‌यंकं जिमित बाखं कन, स्वलय्‌यंकं जिमित उपदेश बिल, जिमित ज्ञान बिल। आः वसपोलयात हे थ्व कठिन चीवर जिमिसं वस्त्र दान यायेत्यना। थ्व न्ह्यःने च्वंगु चीवर वसपोलयात दान यायेत्यना धकाः यदि व मतिइ तल धाःसा, बिचाः यात धाःसा व कठिन चीवर दान जुइ मखु। लुमंका बिज्याहुँ, लुमंकादिसँ। छाय्‌ले थ्व व्यक्तिगतयात दान यायेगु मखु, याकःचित लाक दान यायेगु पति मखु, सुइत दान यायेबलय् संघयात दान यायेगु, समूहयात दान यायेगु, व्यक्तित दान यात कि व दान जुइ मखु। अय्‌जुयाः भिक्षु महासंघ, संघपिन्त विशेषं लाक निमन्त्रण यानाः संघयात दान याये धुंकाः तिनि, अले संघ तिनि गुम्ह बसाःवास च्वंम्ह खः, वइत लिपा हानं खुसि वना जिल, सीमागृहलय् वनाः अले हानं छलपोल याये धुंकाः तिनि हे वसपोलयात लःल्हायेगु जुइ। अले अनं लिपा थौं थुगु नमुना विहारय् कठिन चीवर दान याये धुंकाः थौं यक्व मनूत वयाच्वन। झी थन विशिष्ट झी येँ नगर महापालिकाया उपप्रमुख वसपोल नं बिज्यानाच्वंगु दु। विशिष्ट व्यक्तिपिं लाइन लाक झीगु डायसय् च्वनाच्वंगु दु। थौं थ्व कठिन चीवर दान याःगु खनाः लसतां जायाः, लसतां भय् भय् बियाः, याःगु तसकं खनाः प्रसन्न जुयाः, अतिकं प्रसन्न जुयाः, आहा, गुलि बांलाः थ्व नमुना विहारय्, सीवा ख्यलय् सारा भन्तेपिं, सारा गुरुमांपिं, सारा उपासक उपासिकापिं, वडाध्यक्षपिं, उपमेयरपिं, गुलि नं चाहिँ हनेबहःपिं सःताः लाक थ्व याःगु खनाः तसकं जि प्रभाव परे जुल। तसकं जितः खुसि जुल, लसतां भय् भय् बिल, जितः तसकं मन याउँसे नं प्रसन्न जुल। आः जि हानं कन्हय् छकः नं थ्व हे सीवा ख्यलय्, थ्व हे नमुना विहारय् हानं छकः जि भन्तेपिन्त थ्व कठिन चीवर दान याये। हानं छकः दान याये जिके श्रद्धा वल, श्रद्धा पिज्याः वल। लसतां भय् भय् बिया वल। जिके दान नं दु, ध्यबा नं दु, सम्पत्ति नं दु, श्रद्धा नं दु। वया अनुसारं लाक हानं छकः भिक्षु महासंघयात निमन्त्रण यानाः लाक जि हानं कन्हय् दान याये धकाः मतिइ तयाः ज्या उपमेयर छाय् मजुइमा, ज्या थन विशिष्ट व्यक्तिपिं वसपोलपिं छाय् मजुइमा, तर वसपोलपिन्सं कन्हय् हानं छकः थौं दान याःगु खनाः लय्‌तायाः लसतां भय् भय् बिया लाक दान यायेगु मतिइ तयाः कन्हय् दान याये धकाः वःसां नं कन्हय् याये मजिल। थ्व का स्व। छगू विहारय् छकः जक जुइ। छकः याये धुंकाः आः हानं थ्व याये मजिल। निकः स्वकः मेमेगु अष्टपरिष्कार ल्हातय् ज्वनाच्वंगु दु। व अष्टपरिष्कार 15 कः नं याये ज्यू, 20 कः नं याये ज्यू, लस्यांकं यानाच्वने ज्यू। सुथय् याःसां ज्यू, न्हिनय् याःसां ज्यू, बहनी याःसां ज्यू। तर थ्व कठिन चीवर थौं थ्व विहारय् दान बी धुंकाः, थ्व क्वचाये धुंकाः आः हानं कन्हय् श्रद्धा वया वयेवं तुं, दां दयेवं तुं, ध्यबा दयेवं तुं, भिक्षु महासंघ दयेवं तुं हानं कन्हय् दान याये ज्यूगु पति मखु। अनं लिपा हानं सीमा महिना तोके यानातःगु दु। गबलय् लाक कथि पुन्हिनिसें कयाः आः वइगु चाहिँ सकिमिला पुन्हि दु। सकिमिला पुन्हि 25 गते तक, 27 गतेनिसें थ्व न्ह्याःगु ज्याझ्वः खः। 27 गतेनिसें 25 गते तक जक थ्व कठिन चीवर दान याये ज्यू। 25 गते लिपा 26 गते, 27 गते, 28 गते हानं मेगु महिना चाहिँ दान याये धकाः लाक हानं दातापिं छुं कथं जुयाः वल धाःसा थ्व महिना 25 गते लिपा व महिना नाघे जुइ धुंकाः, गते नाघे जुइ धुंकाः, दिं नाघे जुइ धुंकाः हानं लाक थ्व कठिन चीवर भिक्षु महासंघपिन्त सःताः लाक दान याये ज्यूगु पति मखु। अनं लिपा थ्व हानं चीवर गुरुमांपिं बिज्यानाच्वंगु दु। लाइन झ्वलकं गुरुमांपिं बिज्यानाच्वंगु दु। गुरुमांपिन्त नं दान याये मज्यू। अन लामा गुरुपिं च्वनाच्वंगु दु, व लामा गुरुपिन्त नं बी मज्यू। अन चिरगपे भन्तेपिं, सामनेर भन्तेपिं च्वनाच्वंगु दु, व सामनेर भन्तेपिं नं बिज्यानाच्वंगु दु। वसपोलपिन्त दान याये धकाः मतिइ तःसां नं व सामनेर भन्तेपिन्त नं दान याये मज्यू। सुइत दान यायेमाले धाःबलय् लाक उपसम्पदा जुयाः 20 वर्ष पुरा जुइ धुंकाः गु लाक भिक्षु महासंघपाखें, संघपाखें गु कयातःपिन्त, वसपोलपिन्त जक थ्व दान बी ज्यू। अले अनं लिपा गु थ्व वर्षावास च्वनी, अले से आः थ्व पवारण यायेगु धकाः दु। वर्षा असार पुन्हिनिसें कयाः कथि पुन्हि तक 3 महिना लिपा, अले गु कथि पुन्हि खुन्हु वइ, अबलय् हानं छकः भन्तेपिं झी सीमा गृह धकाः दु। गु सीमा गृहलय् दुहां वनाः भन्तेपिन्सं नं थःथःपिन्सं यानातःगु गल्ती धकाः दइ। द्वं बिद्वं, चाय्‌कं मचाय्‌कं, सीकं मसीकं, खनेदय्‌क खने मदय्‌क, प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपं गुलि नं द्वं बिद्वं दयाच्वंसां नं, भूलचुक दयाच्वंसां नं, उकियात लाक निवारण यायेगु लागि, उइत समाधान यायेगु लागि, उइत पवारण यायेगु कथं लाक भिक्षु महासंघ न्ह्यःने च्वनाः प्रार्थना यायेमाः, धयाबिज्यायेमाः, संघं भन्ते पवारेमि, दिट्ठेन वा सुत्तेन वा परिसङ्खाय वा वदन्तु मां आयुष्मन्तो अनुकम्पां उपादाय पस्सन्तो पटिकरिष्यामि। थ्व वाक्य प्रकाश यायेमाः। थुकी छु ले? संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुत्तेन वा परिसङ्खाय वा। दिट्ठेन वा, यदि छुं कथं जुया कथं कदाचित मिखां खन धाःसा, सुत्तेन वा कथं कदाचित न्यंगु दःसा, परिसङ्खाय वा छुं ज्या शंका दत धाःसा, थुकियात लाक जिगु प्रति अनुकम्पा तया, दया माया तया, स्नेह तया, प्रेम भाव तया लाक जितः माफ याना बिज्याहुँ, अनुकम्पां उपादाय, अनुकम्पा तया लाक जितः क्षमा याना बिज्याहुँ, माफ याना बिज्याहुँ धकाः लाक गबलय् लाक थ्व पवारणा जुइ, पवारणा याये धुंकूम्हय्‌त जक अले थ्व कठिन चीवर दान याये जुइ। अले अनं लिपा म्हिगःसिया बहनी हानं थः याकः च्वनाः मगाः। थ्व म्हिगः विहारय्, थुगु विहारय् भन्तेपिं सःताः तिचीवर धकाः धारण याये मानि, संघाति, उत्तरासंघ, अन्तर्वास। व स्वपु चीवर धकाः धाइ, सायद छलपोलपिन्सं व थुइ मखुनि। संघाति धइगु चाहिँ निगू दु चीवर, लाये नं ज्यू, फाये नं ज्यू, आः थन भन्तेपिन्के मरु। गुम्ह थ्व विहारय् वर्षावास च्वंम्ह सारद भन्ते दु, आः वसपोलया म्हय् लाक निगू दु चीवर वसपोलं पाछिनातःगु दु। गुकियात निगू दु चीवर धकाः धाइ, संघाति धकाः धाइ, लाये नं ज्यू, फाये नं ज्यू। चिकुलां फायेगु, गरम यानाः लायेगु, अगुइत तिचीवर धकाः धाइ। व तिचीवर चाहिँ म्हिगः बहनी लाक अधिष्ठान यायेमाः। व अधिष्ठान याये धुंकाः अले हानं लिपा थन गु मञ्चय् न्हाचः विहारय् भगवान बुद्धया प्रतिमा न्ह्यःने अन न्हाचः कठिन चीवर दान याये सिधये धुंकल। छलपोलपिन्त क्यनेमाःगु खः, तर व विहारय् दुने यायेमाःगु जुयाः न्हाचः भिक्षु महासंघपिं सःताः अन याये धुंकल। अले अनं लिपा नं चीवर दान जक यानाः नं मगाःनि, हानं वइत कर्म वाचा ब्वने मानि। कर्म वाचा ब्वने धुंकाः सुइत ब्यू ले? गुम्हय्‌त चीवर अभाव जुयाच्वंगु दु, गुम्हय्‌त चीवर मखनाच्वंगु दु, गुम्हय्‌त चीवर भ्वाथः जुयाच्वंगु दु, किलं नयाच्वंगु दु, वइत भिक्षु महासंघं बिचाः यानाः ज्या स्वम्प्यम्ह दयेमाः, छम्ह जुइमाः, भिक्षु महासंघं निर्णय याये धुंकाः वसपोल लःल्हाना बी धुंकाः अले हानं वइत चाहिँ विहारय् हयाः जुइमाः सीमागृह पक्षोद्धरण धकाः न्हूगु चीवरयात पुलां यायेगु। न्ह्याथाय् वंसां थ्व हे वसः। अमेरिकाय् हुँ, जापानय् हुँ, ब्याहा वयेथाय् हुँ, जंकुथाय् हुँ, मछि जानकीथाय् हुँ, पार्टी हुँ, न्ह्याथाय् वंसां थ्व हे वसः। ल, अय्‌जुयाः व थ्व संघ तिचीवर धकाः लाक दक्वसिनं न्हापां धारण यायेमाः। व तिचीवर धारण याये धुंकाः तिनि हे अले अनं लिपा वइत पक्षोद्धरण धकाः वइत अन पुलां याये मानि। पेन कयाः, कलम कयाः चाहिँ गुलि गुलि तयाः लाक गुलि गुलि यानाः चाहिँ इमं संघातिं पक्षोद्धरामि धकाः लाक आः थ्व बांलाःगु चिज आः जिं पुलां याये तिनि। पुलां याये तिनि धकाः भ्वसुक कलमं गुलि गुलि याये धुंकाः तिनि, अले अनं लिपा आः जिं थ्व चीवर पुने जुल धकाः इमं उत्तरासंघं अधिष्ठामि, इमं संघातिं अधिष्ठामि, इमं उत्तरासंघं धकाः अन्तर्वासं अधिष्ठामि धकाः अधिष्ठान याये धुंकाः तिनि, अले थ्व चीवरया महत्व। जबले थ्व हे चीवर भिक्षु महासंघयात दान याइ, व दान याःगु पुण्य गबलें नं झीपिं नरक, महानरक, अवचि महानरकय् गुबलें जन्म काइ मखु। थ्व महानगु कठिन चीवर दान यायेगु अःपु मजू। धाये अःपु, धरहरा ग्वाहालि तःपु। धायेत गुलि अःपु याउँसे थें च्वं, तर पालन यायेबलय्, पूवंकेबलय् उलि हे थाकु। जिं थ्व दान याये धइगु नं दानञ्च युद्धञ्च समानमाहुः। दान याये धइगु नं छगू युद्ध यायेगु समान, दान याये धइगु नं छगू लडाइँ यायेगु समान। थ्व त्याग भावना धइगु अःपु मजू। गुलि तक त्याग याये थाकु ले धाःगु बतय् लाक बांलाक बिचाः यानाः स्वल धाःसा त्याग भावना ई फाः निंतिं फाये फय्केमाः। खइ फाः निंतिं फय्केमाः। जव ल्हातं दान बियाः खव ल्हातं मसीक बीमाः। खव ल्हातं दान बियाः लाक जव ल्हातं मसीक बीमाः। थ्व त्याग धइगु गुलि तक थाकु धकाः। झीगु लागि नं अहो भाग्य खः। थ्व भाग्य लाक न्ह्याम्हय्‌थाय् नं चूलाइ मखु। सुइत चूलाइ ले? गुम्हय्‌सिया धर्म बल्लाः, गुम्हय्‌सिया पुण्य बल्लाः, गुम्हय्‌सिया संस्कार बल्लाः, गुम्हय्‌सिया कुशल बल्लाः, व बल्लाःपिन्त जक थ्व कथं दान यायेगु सुअवसर चूलाइ, भाग कायेगु नं इमित चूलाइ, साधुकार बीगु नं इमित चूलाइ धकाः लुमंकाः अय्‌जुयाः छलपोलसिपिं सकलें ताउत न्हाचःनिसें गु थ्व ई तक च्वने धुंकल। अय्‌जुयाः थौं झीसं थुगु नमुना बुद्ध विहारय् नमुना जुइगु कथं चाहिँ झीसं थ्व ज्याखँ क्रियाकलाप यानाच्वना। अय्‌जुयाः न्ह्याबलें चाहिँ छलपोलसिपिन्सं हानं हानं थथे कठिन चीवर दान यायेगु श्रद्धा चाहिँ ब्वलना वये दयेमा धकाः मतिइ तयाः थौंयागु धर्मदेशना छलपोलसिपिन्पाखें बिदा कयाः थनं तुं क्वचाय्‌काच्वना। सकसितं दुनुगलंनिसें भवतु सब्ब मंगलं। सभाया थकालिम्ह श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविरं कठिन दानया सूत्रपाठ याकाः चीवर दान ग्रहण याना बिज्यात। नापं दाता परिवारपिन्सं श्रद्धापूर्वक चीवर दान याःगु खः। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिन अट्ठरिकं। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता होन्तु। श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविरं अष्टपरिष्कार गाथा पाठ याकाः बिज्यात। नापं अष्टपरिष्कार दान नं ग्रहण याना बिज्यात। इमं स अट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं स अट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं स अट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधुवाद बियाबिज्याहुँ। सभाय् उपस्थित श्रद्धावान महानुभावपिन्सं उपस्थित सकल भिक्षुगण व अनागारिका गुरुमांपिन्त यथाश्रद्धापूर्वक दान प्रदान याःगु खः। श्रद्धेय भिक्षु शारद स्थविरं थःगु छत्वाःचा देशना बियाः उपस्थित सकल महानुभावपिन्त साधुवाद देछाःगु खः। अन्त्यय् पुण्यानुमोदन यानाः ज्याझ्वः क्वचाय्कूगु खः। खला जि थन नमुना मदु बिया धकाः धाःपति गजाःपति थाय् धइगुपति छःपिन्सं बांलाक हे स्यू। खड्गी समाज धकाः धाःपति गजाः धइगुपति छःपिन्सं स्यू। अजाःपति समाजय् हे झी अजाःपिं हे झी दाजुकिजापिन्सं हे मुनाः थजाःपति थाय् दय्कल। विशेषं दक्वसिबय् न्हापा थजाःपति बिहार दय्केत नं मनया चाहिँ नि थ्व मतिइ वय्कूपिं जुल, बिचाः वय्कूपिं दक्वसिबय् वय्कःपिन्त जिं दक्वसिबय् पहिले साधुवाद बियाच्वना। निर्माण जुयाः आः 13 वर्ष जुइ धुंकल, 13 वर्ष जुइ धुंकाः चाहिँ नि जि थन बिहारय् वर्षावास स्वया। थन सुरुबलय् जि वये धुंकाः दक्वसिबय् न्हापाया बुद्ध पुजा जम्मा 8म्ह दु। बुद्ध पुजा सुरु जुइकाः जम्मा 8म्ह दु। 8म्ह उपासक-उपासिकापिनिपाखें सुरु यानाः बुद्ध पुजा लास्टय् 1 महिना मजूनि 30 जना मयाः। 30 जना मयाः, अले छकः चाःहिंके धयाः खँ जुल। नमो बुद्धया चाःहिंके धयाः खँ जुल। उबलय् छगू हप्ताय् एक छगः बसयागु फुल जुल। निगू हप्ताय् निगः बस फुल जुल। स्वंगू हप्ताय् स्वगः बस फुल जुल। अन वयाः माला, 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 गाता गाता धकाः चाहिँ धाये धुंकाः चाहिँ बन्द जुल। अन वयाः चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै उपासक उपासिका बढे जुयावल। थन नांयापाखें जिं लुमंके मखु, थ्व बिहारय् जि थन वय्काः छुं नं हे मरु। जि थन वय्काः छुं नं हे मरु। थन च्वंपिं उपासक उपासिकापिं चम्चा नासें दिप्ति तक हे चाहिँ नि गुलि नं खः, फुक्क उपासिकापिं तल। चाःहिउ वनेधुंकाः भुचा, अन वयाः चम्चा, दिप्ति फुक्क हे जिगु सामान छम्ह छम्हस्यां दान यानाः भरे जुल। बाथरुम सुविधा मरु। बाथरुम ला थन बाथरुम ला ट्याप तक नं खुया यानातःगु जुयाच्वन। ट्याप हे मरु। बाथरुम ला धाःसा व फ्लस यायेगु व हे चिज हे मरु। झी भानुभक्त दाइनं चाहिँ नि हानं सःता हयाः दय्कल। अन वयाः चाहिँ झी हानं बिना नेपाली वय्कलं चाहिँ नि पाइप न्ह्यइपिं, ज्या याइपिं गुलि नं खः, वय्कःया काय् भाजु नं वयाः थःम्हस्यां वयाः दय्काः थ्व बिहार सम्पूर्ण यात। आः लःया सुविधा नं मरु, करेन्ट सुविधा नं मरु, करेन्ट चाहिँ नि जिं हानं वडायापाखें पुरा फ्री। न्यागः दबे पुलेमाः, न्यागू चले याः, चले याः छिं। अन वयाः थथे जुयावंबलय् आः कठिन दां लिक्क लिक्क वल। झी हानं पूर्णदेवी महर्जन। पूर्णदेवी महर्जन बिहारय् वःबलय् चाहिँ नि बिहार झी हानं बुद्ध प्रतिमायागु ख्वाः छकः स्वःबलय् भतिचा नुगः मछिं जिल धाःसा 13 वर्ष मछि पुनातःगु व बुद्ध मूर्ति चाहिँ भतिचा स्वयेबलय् हाकुसे च्वं, खिउँसे च्वं। वय्कःयात बिचाः वल कि वय्कःयागु बातलयागु लुँयागु हयाः अन व ख्वाः जक चम्के यायेगु बिचाः वयाः चाहिँ नि जितः नाप खँ ल्हाः वल। दक्वसिबय् पहिले वयेबलय् चाहिँ नि छुं यायेमाः धइगु बिचाः तल। कन्हय् खुन्हु जूबलय् ला लुँ पाये धइगु खँय्के तयाः चाहिँ नि लुँ पाइम्ह नाप चाहिँ नि दाइम्ह नाप बिहारय् झाल। झाये धुंकाः खँ जुल कि लुँ पाये खँ जुल। लुँ पाये खँ जूबलय् नाप लुँम्ह झी रामदेवी उपासिका व झी राधिका उपासिका अन थःलिक न्ह्यःने च्वनाच्वं। अले चाहिँ नि लुँ पायेसा बरु पुरा चाहिँ लुँ पायेसा बांलाः धकाः धाःबलय् चाहिँ अथे मखु, उलिमछि धिबा मदु धकाः धाल, जिपिं तुं हे जुल, छाय् ग्याः धकाः धाल। अथे जुयाः आः लुँ पायेगु मखु, लुँ सिलेगु नं खँ जुल। लुँ सिलेत आः न्यागः धिबा दु मखु। अन वयाः चाहिँ नि बिहारयागु गुलि नं खः, झी थ्व धुकुत नं ब्वालाःगु मखु। अय्सा जिमिसं तये, जिमिसं तये धकाः चाहिँ नि अन थःलिक चाहिँ नि 50,000 अन थःलिक उठे जुल। उठे जुयाः झी हानं छकः लुमंके पूर्णदेवी उपासिकां चाहिँ बातला तये धकाः धाल। अन वयाः चाहिँ नि अञ्जली शाक्य वय्कलं चकंछि तये धकाः धाल। तयाः चाहिँ नि झी सुनयागु चाहिँ नि थ्व लुँयागु लुँ पायेगु मखु, लुँ सीगु धइगु खँय्के चाहिँ नि गुलि नं खँ ग्वाहालि याःपिं उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद दु। छकः साधुकार छकः तयादिसँ। अले कठिन लिक्क लिक्क वल। कठिन लिक्क लिक्क वःबलय् आः ग्यानाः वल। छाय् खर्च याइ सुनां ले। थन थःलिक चाहिँ झी अन चमेली तत नाप खँ ल्हानाबलय् चाहिँ नि झी सूर्य दाइ नं यक्व हे चाहिँ नि न्ह्याः थ्व कठिन चीवर दान छकः यायेगु यक्व इच्छा तयातःगु दु खँ जूबलय् चाहिँ नि वय्कःपिं निम्हस्यां लुमंकाः चाहिँ नि जि अय्सा थ्व वर्षय् दक्वसिबय् न्हापाया कठिन थन हे याये धइगु खँ चाहिँ नि थन जि वर्षावास स्वया 1 हप्ताय् चाहिँ नि कठिन दाता नं वये धुंकल। वय्कःपिं लगायत झी नासुका लुमंके, तारादेवी शाक्य, असिदेवी शाक्य, रत्नदेवी शाक्य, मायादेवी शाक्य, अन वया मणिरत्न वज्राचार्य, सूर्यरत्न वज्राचार्य, मंगलरत्न वज्राचार्य, वय्कःपिं मुनाः चाहिँ थ्व कठिन दान सम्पूर्ण जुल। दक्वसिबय् न्हापांगु कठिन दान वय्कःपिन्त यक्व यक्व साधुवाद लुमंकाच्वना। कठिन दानया पति गुलि नं खः चाहिँ नि झी उपासक उपासिकापिन्सं नं ग्वाहालि याःगु दु। छकः जक फोन जक यानाबलय् थन च्वंपिं गुलि नं खः थ्व चिबाख्यः झी उपासक उपासिकापिं फुक्कं झायाः चाहिँ नि फुक्कसिनं ग्वाहालि यायेमाः धइगु पति नां कयाः चाहिँ नि थन झी दाइपिन्सं यक्वसियां ग्वाहालि याःगु दु। 6 लाखया पति, 6,60,000या पति झी स्टेटमेन्ट जूबलय् चाहिँ नि का भन्ते ग्यायेमाः, जिं तये, जिं तये धइगु पति खँ कयाः छम्ह छम्हस्यां नां कयाः आः छम्ह छम्हस्यां चाहिँ नि अन धाये लगे 2.5 लाख अन हे चाहिँ नि फुक्कसियां नं चाहिँ नि तयेगु खँ जुल। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो, एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्ति। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। थ्व लोकय् न्ह्याबलें धर्म चिरस्थायी जुयाः शान्त व आनन्द जुयाच्वनेमा। सम्पयोगो दुक्खो। स्पोन्सर्ड बाइ नमुना बुद्ध विहार परिवार चिबाख्यः येँ। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्जु तारादेवी शाक्य सपरिवार होटल गुडविल कनिवाः यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्तिइ मय्जु हिरादेवी शाक्य बौद्ध चुच्चपाति येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहाः यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्तिइ निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार दुपा त्वाः यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। सम्पयोगो दुक्खो। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु शारद स्थविरप्रति नं यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। नापं थुगु ज्याझ्वलय् दाता जुयादीपिं सकसितं नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य नापं एडिटर रिकी महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइधइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय, आपद विपदं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मङ्गलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।